तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं आप सब ठीक ठाक होखा भैया और मैं ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज एकदम ज़बरदस्त मैटर लेके उपस्थित बनी रुआ सबके बीच में क्लासिकल सैड सॉन्ग भोजपुरी में, जैसे पवन भैया गावे नहीं वो टाइप के गीत बाटे। बस आवाज़ में दम होके के चाहिए, म्यूजिक बढ़िया बने के चाहिए, गाना एकदम पक्का वायरल होके भैया। चलिए देर ना करते हुए मैटर की शुरुआत कर लिया। लेकिन शुरू कर से पहले भैया एगो बात बतावल चाहो, रउआ अगर नया सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकता नहीं, बढ़िया गीत नहीं खे मिलत, साहित्य को बंदी नहीं खे मिलत, मनपसंद के मैटर नहीं खे मिलत, चाहे मनपसंद के म्यूजिक नहीं खे मिलत, तब बेहिचक रुआ संपर्क कर सके भैया। नंबर हम अपन वीडियो पर दे दिले बानी, बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के गाना, बिल्कुल उचित चार्ज पर म्यूजिक हुआ के मिल जाए। ठीक बा। आज के मुखड़ा देखिए कैसे गाओ बा। मुखड़ा बाटे भैया कि जब प्यार में दिलवा खो जाला तब दुश्मन दुनिया हो जाला, कि जब प्यार में दिलवा खो जाला तब दुश्मन दुनिया हो जाला। प्यार दिहल वरदान हरब के सबके ना मिल पावेला, नशा मोहब्बत के ऐसन दीवाना जान लुटावेला, नशा मोहब्बत के ऐसन दीवाना जान लुटावेला। आहा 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 आहा, नशा मोहब्बत के ऐसन दीवाना जान लुटावेला। भैया अगर हमसे गाँव में कोनो त्रुटि भले तो क्षमा चाहता नहीं, काहे कि हमारा आवाज़ थोड़ा बाझल बाटे और हम राइटर बानी। काहे कि रुआ अगर सिंगर बानी बढ़िया से के सजा के गा देता नहीं तो गाना बच जाए भैया। अगर मैटर पसंद बा, फुल गीत चाहिए तो नंबर वीडियो पर दे दिले बानी, बेहिचक रुआ व्हाट्सअप कर सकीले, गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। मिलत नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुर।